ओम कलशस्य मुखे रुद्राकण्ठे विष्णो समश्रुताः मूले तत्त्वस्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणश्रुताः कुर्चो सस्सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदो चैतुर्वेदो सामवेदो अथर्वण अङ्गैः सहिताः सर्वेण कलशन्तु समश्रुता गायत्रे चैव सावित्रे शान्ति पुष्टीकरी तथा आयान्तु मम शान्तर्तं दुरितक्षयकारक गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वते नर्मदा सिन्धु कावेरी जलयस्मिन् सन्निधिं कुरु अस्मिन् कलशे बिम्बे वा ॐ भोः गायत्रीमावाहयामि ॐ भुवः सावित्रीमावाहयामि भूर्भुवस्वः गंगा परमेश्वरी मावाहयामि स्थापयामि पूजयामि स्वप्रकाश महादेव